हलिमे यागु एशिया महादेशे अवस्थित ज्याचोंगो छगु चिरंगो देख चिन्ह पादे संस्कार संस्कृति व सभ्यता भेबिया चोंगो दु चिन्ह पादे चिस मनु त नाप नाप थी प्रजाति यागु पशु पंक्षी व वनस्पति या तन जिगु समाजे छगु विशेष स्थान बियाव या तनगु दु चिस थी प्रजाति यागु पशु पंक्षी व वनस्पति या त जिगु समाजे छगु विशेष स्थान बिया पूजा न यानाव या तनगु दु चिस साया त लक्ष्मीय प्रतीक कथन नाला पूजा नाव या तनगु दु थासा किसी या त गणेदेय प्रतीक कथन पूजा नाव या तनगु दु जोजलपा नेपाल च्यानल यातना दिपिन सकल सुकुमी भाजु मेजु पिन त दुनुवान से लस्कुस नाचना जी नस्ला साक्य दिसिबे अपन नखसक हनाव यातना बेची नेपाल मितेगु जीवने थी नख यागु थथहे कथ यागु महत्व खनेदु जिस हनाव यातनगु नखसक यागु सांस्कृतिक मनोवैज्ञानिक व धार्मिक कथन अपना महत्व खनेदु जिस हनाव यातनगु प्रत्येक नखसक नाप छगु बाख छगु किम्बदन्ती नजरे जाजंगु खनेदु जो चिकपिसा ठिका है ती जंगल जी थौयागु ज्याजोय बिसैले थौयागु ज्याजोले जिने पामी तेस दिन दस हनाव यातनगु नख नाग पञ्चमी विषयले बचाहागो रिपोर्ट निवेदन गदु सयादिस नाग अतिथाइगु ताहा या त जिगु समाजे ब्याग्ला कथा या गुस्तान बिया तगु खनेदु गन शत्रुय कथा नाला त गुदु थासा गन मित्रय कथा नाला त गुदु नेपाल देयगु थी समाजे ताहा या त वावेका बीम जीव्य कथा नाला त गुदु थासा ताहा या त पूजा या त कि वावे थाइगु जनविश्वास नहुदु जिनेवा समाजे दुनी ताहा या त सगु विशेष स्थान न बिया त अगु खनेदु
여코냐 소니가 저구 따랑고 더지야정고 이리 라산데나 श्री महामंजू श्री बिजना चोबारे चंगु गुया त थयगु दरबार जना थन मुना चंगु लय त पिकना बिजागु खदाइगु जन विश्वास दु थन मुना चंगु लय त पिकना छोबले थन वासेना चोपी नाक त प्यावंगु जुया महामंजू श्रीन थिथि दह बहुत देका थिथि नाग्या त अन वास्थान देका बिजागु खन उल्लेख जुया चंगु दु उगुहे कथा कर्कोटक नागराज्य वास्तान्य कथा चोबार्यागु तौ दह त देका बिजागु खदाइगु न तापुदु श्रावण शुक्र पंचमी यदि खुनु किस वरुण अनंत वासुकी शेष पथ्य कवल कर्कोटक अशोक्तर धृतराष्ट्र शंखपाल कालीन तक्षक व पिंगल थिएजापि थिथि नागराज बिनिगु पूजायाना अयाजना गुदु श्रावण शुक्ल पंचमी देखुनु थिथि नाग तेगु पूजायागु चलन्दु धासा थुदिया त नाग पंचमी न थागु चलन्दु नाग पंचमी देखुनु नाग्याता लाना पूजायागु थाकुइगु जुया पूजायागु नीति कपायागु ताहातेका पूजायागु चलन्दु धासा छेयागु मुलुखा नाग्यागु किपातिका पंचामृत न पूजायागु चलन्दु
지서 하나 오야 전하고 나ग पंचमी ना पाछगु किम्बदन्ती न जोरे ज्याजंगो खनेदु छनु छम जापुन बुझा याना चंगु इले नगिनी या मस्ते त शाना बिउगु जुया चोन थयागु मस्तेगु मृत्यु लिपा वो जापुया के बदला काए त वो नगिनी न जापुया सकल परिवार त शाना बिउगु जुया चोन थो हत्याकाण्ड जुगु इले जापुया म्या अनुपस्थित मजोजिया लिपा जापुया म्या त हाकन स्यागु नीति नगिनी अन वगु जुया चोन वो जापुया म्या न नगिनी या त दुरु बिउगु जुया नगिनी खुशी जुया वरदान बिउगु न जुया चोन वरदाने वो जापुया म्या न थयागु परिवार या त प्राणदान मागे यागु जुया चोन सोकुमी फाजुमी जुपी चिक्न स्यास नान्दिगु ख नाग पंचमी विषय रिपोर्ट आधासा थोय ज्याजोले पल्ख दिपाका दिपाली पछि पिन्छ पुवंक रिपोर्ट सया दिफै उकी आइ त पल्ख दिपा सोकुमी भाजुमी जुपी थ बचा हागु दिपाली पा हाक्न चिकबिन त लस्कुसदु आधासा नाग पंचमी विषयले पुवंक रिपोर्ट नेवेतना गदु सया दिस तिथि देव देवी तेगो वासस्थान स्वर्गलोक राक्षस राक्षसी तेगो वासस्थान पाताल लोक तै थे नाग तेगो वासस्थान नागलोक ख दैगो तापोदु नागलोक नपंजोरिया ज्याजंगो छगु किम्बदन्ती अनुसार जिस दे दशा छगु नखन हनाया जंगुदु उगु नखख बुंगदेव जात्रा
बुंगदेव जात्राया भोटो जात्राया दिखुनु केनिगु भोटो कर्कोटक नागराज या श्रीमती यागु मिखा यागु उपचार याम वैद या त उपहार स्वरूप हिरा मोती दुगु भोटो बिउगु ज्याचन वहे भोटो फिना व वैद्य बुझा या वंगु ज्याजन बुझा या वंगु इले व बहुमूल्य फोटो फोर जुई थका भोटो त टोटा जयना जंगु इले छम भूत वो फोटो या त खुया यंगु जुया जन लिपा जाउलखेले बुंगदिया जात्रा यादि खुनु वो भूत वैद्य यागु बहुमूल्य फोटो फिना वगु जुयाजन वैद्य न फोटो लितही थागबले भूत मबिउगु जुयाचन फोटो मबिउगु जुया भूत व वैद्य यागु अनहे जात्रा हुले लापुन जुगु जुयाचन
भूत्व वैद्य निमेशिकेन प्रमाण मडुगु जुया वो फोटो बुंगत्या या त जिम्मा बिया त गुज्या छन थोहे जुया चिसा दिदसं फोटो जात्रा हना प्रमाण जना वामेस्त फोटो बीत पिया चंगु जुया जन थोहे नाग पञ्चमी दि खुनु शेष नागराज बासेना चंगु था नाग दहले मेरा न जुइगु जुया जन थौयागु दि खुनु भक्तजन पिसा थयागु केबे चंगु तरकारी अन्न नाग देवता या त छायगु चलन जुगु जुया जन सोकुमी भाजुमी जुपी चिकपिचा सोया दिल नाग पञ्चमी विषयले रिपोर्ट भलासादो चिकपिचा थयागु ज्याजो येका दिलेजी तुगु ज्याजो निवाम शिका चिकपिचा प्रत्येक बुधबार बनिशा गुताइले वहाकना प्रसारण शुक्रबार निशा निताइले व सोमबार स्टेज ताइले नेपाल च्यानल न सोया दिफै उगुहे कथा तुगु ज्याजो चिकपिचा नेपाल च्यानल युट्युबे न सोया दिफै जो छुना कथा छाता सुझावे नीति क्वे खनि दुगु एड्रेस सपु तया दितै नाप्यासे ज्याजो पाके बाया वनिगु उज फनाचना नेपाल च्यानल निरन्तर सोयाजना दिस शुभा